सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 18 दिन चले वाला मानसून सत्र 8 दिन पहले ही खत्म हो गए। कुल 25 गो बिल पास करल गए। टाइम मैगजीन में 100 प्रभावशाली लोग में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी शामिल। चीनी राष्ट्रपति अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप से उपरे। देश भर में कोरोना मरीज के संख्या 56,50,540 तक पहुंचल। अब ले 90,077 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 45,87,057 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,73,063 तक पहुंच गया। अब ले 874 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 1,58,546 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। केंद्रीय रेल राज्य मंत्री सुरेश अंगड़ी के कोरोना से मौत हो गया। राज्य भर में 25 गो मॉडल डिग्री कॉलेज जल्दी खोलल जाए। अब राज्य 50% आपदा कोष के इस्तेमाल कर सका है। सूरत के पर्यावरण सुरक्षा लेल काम करे वाली 17 वर्षीय खुशी चिंतालिया के यूएनओ बनौलक है पर्यावरण एम्बेसडर। बनारस के बेटी शिवांगी सिंह राफेल लड़ाकू विमान उड़ावे वाली देश के पहला महिला पायलट होता। ड्रग्स मामला में हीरोइन दीपिका पादुकोण, श्रद्धा कपूर, सारा अली खान और कुलप्रीत सिंह के एनसीबी बुलौलक है। विश्व प्रसिद्ध सोनपुर मेला पर लग सका है कोरोना के ग्रहण। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 3,18,30,684 तक पहुंच गया। अगले 9,76,363 आदमी के जहां कोरोना से मौत हो है, वहीं 2,34,31,780 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। रूस के विपक्षी नेता नवलनी 32 दिन बाद जर्मनी अस्पताल से डिस्चार्ज कर गया। नेपाल में लगल चीन गो बैक के नारा। ईरान के निगरानी ड्रोन अमेरिकी पोत के ऊपर भड़लक उड़ान, क्षेत्र में तनाव। 4 अक्टूबर से मक्का के मस्जिद खोल देवल जाए। लॉस एंजिल में लगल भयंकर आग अमेरिका के इतिहास में सबला भयंकर आग है। गया जिला के बाराचट्टी प्रखंड में गीता देवी प्रमुख और हेमा देवी उप प्रमुख बनावल गया। विष्णुपद मंदिर खुले के बाद तीर्थ यात्री से अब मंदिर परिसर हो रहा है गुलजार। मुख्यमंत्री उज्जवल दृष्टि योजना के तहत बोध गया के राजापुर में बूढ़ा बूढ़ी के बीच बांटल गए चश्मा और हेयरिंग एड। बिहार राज्य विश्वविद्यालय सेवा आयोग से मगही विषय में नियुक्ति के मगहिया भाई बहन लोग मांग कैल का है। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के दूसरका मैच में मुंबई इंडियंस कोलकाता नाइट राइडर्स के 49 रन से हरा दिला। पंजाब 11 और आरसीबी के बीच मुकाबला आज है। सचिन तेंदुलकर संजू सैमसन के मुरीद हो गया। संजू सैमसन पिछलका मैच में धुआंधार बैटिंग कैलका है। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग अगला 72 घंटा ले भारी बारिश के अलर्ट बिहार में कैलक है। उन्हें कल मुंबई में भारी बारिश से जीवन अस्त व्यस्त हो गए। आसमान में बदरी है, मानसून फिर से सक्रिय हो गए। और चली चली अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चली चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।